ग्राएं पिंडें च मती सारी जगहें पर नैचुरल रिसोर्सेस होंदे न, जित्थूं लोक पानी पींदे न। केई जगहें पर बौलियां न, केई जगह पर खूह् बनाए दे न पराने, केई जगह पर झरने चला दे, क्योंकि पीएचई हर जगह ते पानी पजाई निं सके दी। अजें बी मते सारे ग्रां न जित्थै पाइपां निं पेदियां न, लेकिन पीने दे साधन जेह्ड़े न, ओह् प्राकृतिक न, जेह्ड़े नैचुरल न। उत्थूं मते सारे लोक जेह्ड़े पानी पींदे। एह् गल्ल बक्खरी ऐ कि केईं खूहें बिच जां बौलियें बिच लोकें पाइपां पाइयै, मोटर लाइयै बी कनैक्शन लाए दे न, ताकि लोकें दे घरें तोड़ी पानी पुज्जी जा। लेकिन जेह्ड़े खूह् न, ओह् ग्राएं पिंडें च इक परानी जेह्ड़ी मान्यता ऐ कि जेह्ड़े उत्थूं दे कोई पंच सरपंच होंदे हे जां लंबड़दार होंदे हे जां जेह्ड़ा सौखा बंदा होंदा हा, जां उद्धरे कोई निकलदा हा ते ओह् दिखदा हा कि इस इलाके च कुतै पानी निं ऐ पीने गी, ते ओह् आखदा कि इत्थै इक खूह् बनवाने आं ताकि इस इलाके दे लोकें गी पानी लब्भी जा। आखदे धर्म दा कम्म होंदा। और मती सारी जगह च पराने खूह् बने दे न, लेकिन आस्ता आस्ता जेह्ड़े खूह् न, एह् खत्म होंदे जा दे। पानी बड़ा मिट्ठा होंदा, सुआदला होंदा और साफ पानी होंदा, क्योंकि थल्ले कोर च दा पानी आना होंदा। इक खूह् ऐ, इस खूहा गी बचाने आस्तै सरकार ने बी कोशिश कीती कि इत्थूं दा मते सारे लोक पानी पींदे न ते इस केह्ड़े खूह् गी बचाया जा। टैंडर होंदा इक, उस टैंडर दे तैह्त ओह्दा कम्म करना होंदा कि नुहाड़े चबन्ने बक्खी जेह्ड़ियां न पक्का करियै ते खूह् दी सफाई कराइयै ते लोकें तगर पानी पजाओ। पर एह् वीडियो दिक्खो तुस, इत्थै ठेका होआ, उत्थै बट्टे, थोह्ड़ा जेहा रेता इक साइड पर छड्डी ओड़ेआ।